कहाँ से खरियान होते ना सारा थानमा कनी कहाँ रखते खरियान छिल दी तो इतना छिल लिए आते छोड़ा तो छील ना देते हैं। बापो है ना से चल जाते फरमाइश करके यहाँ से कि भाई जो खाना उना लेके आइए पंचायत फरमाइश करके चल जाते भाई जो कल से हम जाओ ना करके खाना उना लेके। जान है सब तो कमर में बाल लगा दिली जवानी में, अब कम बाल लगता है। जो साला अगुआ एक आध गो चढ़ाती से साला देहिए देख के भाग जा, वो भागते ना बच्चों ने दिन भर बापा खटावा है रतिया के अपने से खट जाए हाथ में से। देहिया मकई के ढांठा नियन सुखती तक बेलून नियन फूलता है। इतना अगुआ से सब देखिए देख के भाग जाती। Ladies and gentlemen, फेंक भाई धुआं रे अगुआ उठलै हमर फुआ रे, अगुआ उठलै हमर फुआ रे, पटना से आलै हमर गुइया रे, पटना से आलै हमर गुइया रे। इतना मनी पड़ल है और कोढ़ीवा भी घरे में है। काज नहीं साला रतिया में का करा है कि बेटी के हम साला 8 बजे दिन तार चढ़े तक सुतता त कहाँ से रोजी रोटी जुटतै। जाए के बजिया से बात करबै शादिया लगी काजू कहे के हमरो लगनी हमर 18 साल हो ही गेलै रे, हमर 18 साल हो ही गेलै रे। हे बची हे बची हे बची करै दे हमर लगन सुनाई दे, हे बची जोड़ा खोजै दे, हे बची हे बची ठंडा लगै छै हमरा जोड़ा खोजै दे, हे बची हे बची हे बची जोड़ा खोजै दे, हे बची जोड़ा खोजै दे। आ जाए थी बाप बाबूजी से बात करबै। कहाँ करी बा तू कहाँ रे? अरे जाए कि हम बाजी के खाना लेके चलना, हम चलना आज ये फिर तुरंत चल। अरे हमरा घर अगुआ लेकिन रे है और ना तो फिर चल जाते जाना फिर हमर शादी ना होते तोरे जैसा जाना हमरा जाई दे। अरे करीबा जो ना बहन जो शादी होती तो इतना गावे जाए थी आज हम बापा से एकदम फाइनल करके आवे एकदम। बाजी ले खाया खा ले ले आ गेली रे। हां छन में चार मिले रख रख और लोटवा रे बाजी ने पाइपा चल जाती मोटर चल तो ओकरो पी लेना। अच्छा ठीक है। अरे इतना लेट कोची में कैली रे? आ हा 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 तो तो के इतना लेट ना हो माया ने खाना बनावे गौतिया दे चले अथिया के उ भोंसड़े को तो सर में ना लगे रे संभाला ही ना। हां बाजी उसे कहा बोला है मैया के बारे में? हाँ मैया और बेटवा तोरा ना बोलबो मैया के ना बोलबो, भोंसड़ों के सर में लगती है कि सवेरे से कुछ खा के ना निकल ली है। आए सलाई रे बूढ़ के जान है दिमाग एकदम तोरानी के ना हो जरा को ना काम करा हो इतना दिन चढ़ गया एकदम फूके एकदम करे जब फाक फाक करी थी धीरे। हां बाजी मैया बैठा रहा है। हाँ तो उठल हाउ उठल हाउ ता गाय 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 के गौतिया कुछ दे छला कहा नहीं बाजी। और धानवा कटे गेलै रे? हां मैया दीदी गेल तू ई का इतना खरियानिया छील देली रहता है ले तो छिलती ना रे। ए बाजन बात कर दे बाजी छील दे देना शादी कर देना। अभी तोरा से सब साला बार बार पारले ए बाजी चुप करा सब करीबा के हो गेली शादी हो जते ओकर अगुआ आइल है। अब कितना ही उम्र हो चल जाई अब तो बूढ़ा के करवाई सजिया। कोची कोची ले लिखै रे? दाल भात अथी रोटी हवा और जरा दूगो चानवा के सागिया खोट ले चटानिया पीसे में डर लगा हलाई। तो मैं कहना चाहवा था दीदी हली से गौतिया अथी कर चले काठिया काटी चले गौतिया। आज माया माया के तो पाया में धंसा के मारूंगा जाई दिया ले जरा तेरा छील दो। हे बाजी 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 सुना मौसी फोन कर ले लड़का वाला लड़का वाले। कौन मौसिया रे? ओ नानके मौसिया। हाँ ता कही चलो लड़का वो लड़का वाले की का दही क्या भी इंसल ना ही शादी करे के प्लान में। जी देख आज हम शादी ना करबे ना। हाँ। देख हम मुड़िया काट के मार दी छो ऐसे करबे कि ना हमर से पहले बोल। मर जो तो लंड से मर जो। शादी भाई। अरे साला, अरे रे कहाँ रे, कहाँ लगे ऐसे करे के लग रहा रे? अरे उठ उठ उठ। अच्छा ठीक हो, कर देबू कर देबू, टेंशन ना ले, ठीक हो। लेकिन साला ऐसे पटको मार का दिया मौसिया के कि हाँ से ऑन के लड़का देख ले।